भारत दे डिजिटल सार्वजनिक ढांचे च वैश्विक चुनौतियें दा संभव, सुरक्षित ते समावेशी समाधान उपलब्ध, आखेआ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें। लेफ्टिनेंट गवर्नर होरें किश्तवाड़ जिले दा लाया दौरा, आखेआ मकामी अर्थव्यवस्था गी बढ़ावा देने आस्तै अगले ब'रे नीलम दियें खदानें गी साइंसी तरीके कन्नै कीती जाग नीलामी। बिजली मैह्कमे पासेआ सरहद्दी इलाकें च ट्रांसमिशन लाइनां बछाने ताईं कीते जा करदे न जतनें करी गुरेज दी खूबसूरत वादी गी पैह्ले बारी हासल होआ बिजली दी निर्विघ्न सप्लाई। ते उड़ी ते बारामूला च आतंकी गिरोहें दा पर्दाफाश, लश्कर दे अट्ठ सैह्योगी गिरफ्तार, माछल ते कुपवाड़ा च हथेआर ते असला कीता गेआ बरामद। नमस्कार, डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ ते हून पेश न खबरां विस्तार कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारत दा डिजिटल सार्वजनिक ढांचा कुल संसारी चुनौतियें लेई सुरक्षित ते समावेशी समाधान उपलब्ध करोआंदा ऐ। जी20 डिजिटल अर्थव्यवस्था मंत्रियें दी बैठका गी अज्ज बेंगलुरु च वर्चुअल ढंगा कन्नै संबोधित करदे होई प्रधानमंत्री होरें इक कुल संसारी सेह्त सरिस्ता त्यार करने ते सुरक्षित ते जिम्मेदार मसनूई बुद्धिमत्ता दे इस्तेमाल आस्तै ढांचागत रूपरेखा दी स्थापना उप्पर बल भरेआ। प्रधानमंत्री होरें सभनें लेई समावेशी ते टिकाऊ विकास उप्पर बी बल दित्ता। उ'नें दस्सेआ जे भारत च 850 मिलियन लोक इंटरनेट दा इस्तेमाल करदे न, जि'नेंगी दुनिया च सभनें शा सस्ता डाटा उपलब्ध ऐ। प्रधानमंत्री होरें भाशिनी गी विकसित करने दा बी जिक्र कीता, जेह्ड़ा इक ट्रांसलेशन करने आह्ला मंच ऐ, जेह्दे कन्नै भारत गी बन्न-सबन्नी भाशाएं दे डिजिटल समावेश दी मदाद थ्होंदी ऐ। उ'नें आखेआ जे 1.3 बिलियन लोकें गी आधार कन्नै जोड़ने, जेम एप्लीकेशन कन्नै भारत दे वित्तीय समावेश च क्रांति आई गेई ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे कोविन पोर्टल कन्नै भारत च कोविड टीकाकरण मुहिम च बी बड़ी मती मदाद थ्होई ते 2 बिलियन शा मतियां खुराकां ते डिजिटल तरीके कन्नै तसदीक कीते गेदे सर्टिफिकेट बी एह्दे राहें गै हासल कीते गे। The CoWIN portal supported India's COVID vaccination drive. It helped in the delivery of over 2 billion vaccine doses along with digitally verifiable certificates. देश दे कुल जनधन खातें दा आंकड़ा 50 करोड़ शा पार होई गेआ ऐ, जेह्दे च 56% खाते महिलाएं दे न। वित्त मंत्रालय आसेआ दित्ती गेदी जानकारी मताबक इंदे शा 67% खाते ग्राएं जां कस्बें च खोले गे न। इ'नें खातें च कुल जमा राशि 2.03 लक्ख करोड़ रपेऽ शा मती ऐ, जिसलै कि इ'नें खातें आस्तै 34 करोड़ रपेऽ कार्ड मुफ्त जारी कीते गे न। तोआईं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें 50 करोड़ जनधन खातें दा आंकड़ा पार करने उप्पर खुशी जाह्र कीती। इक सोशल मीडिया पोस्ट मताबक श्री मोदी होरें इस गल्ला उप्पर बी मती खुशी जाह्र कीती जे अद्धे शा मते 56% खाते महिलाएं दे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर इस म्हीने दी 22 तरीक थमां दक्खन अफ्रीका ते ग्रीस दे च'ऊं दिनें दी यात्रा करन जाङन। दक्खन अफ्रीका च जोहान्सबर्ग दी यात्रा दौरान श्री मोदी होर दक्खन अफ्रीका दे राष्ट्रपति मातामेला साइरल रामापोसा हुंदे साद्दे उप्पर 15वें ब्रिक्स शिखर सम्मेलन च बी हिस्सा लैङन। 2019 दे मगरा एह् पैह्ला ब्रिक्स शिखर सम्मेलन ऐ जेह्दे च आपूं हिस्सा लै करदे न। इस दौरे दौरान मोदी होर जोहान्सबर्ग च मौजूद किश नेताएं कन्नै दबक्खी गल्लकत्थ बी करङन। दक्खन अफ्रीका दे अपने दौरे दौरान प्रधानमंत्री होर ग्रीक दे अपने हमरुतबा कायरिकोस मिटोटाकिस हुंदे साद्दे उप्पर 25 तरीक थमां ग्रीस दी सरकारी यात्रा उप्पर जाङन। 40 ब'रें च कुसा भारती प्रधानमंत्री दा एह् पैह्ला ग्रीस दौरा होग। इस दौरान श्री मोदी होर मिटोसाकिस हुंदे कन्नै दपक्खी गल्लबात करङन ते दौनें देशें बश्कार सरबंधें गी होर निग्गर बनाने ते तौर तरीके लेई सलाह सूत्र करङन। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें किश्तवाड़ दे पाडर इलाके च श्री चंडी माता मचेल दे दरबार च कल मत्था टेकेआ। इस मौके उप्पर उ'नें श्रद्धालुएं गी उत्थै दित्ती जा करदी सुविधाएं दी जानकारी हासल कीती ते मकामी लोकें कन्नै बी मुलाकात कीती। उपराज्यपाल होरें गुलाबगढ़ च पंचायती नुमाइंदे ते मकामी लोकें कन्नै बी गल्लकत्थ कीती। उ'नें गुलाबगढ़ पाडर च बौद्ध गोम्पा च बी प्रार्थना कीती ते भगवान बुद्ध दा आशीर्वाद हासल कीता। उ'नें आखेआ जे बौद्ध समुदाय साढ़े समाज दा इक अंदरूनी हिस्सा ऐ ते प्रशासन इलाके च बौद्ध परिवारें गी चबक्खिया तरक्की देने लेई उ'नेंगी हर मुमकिन मदाद प्रदान करग। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे किश्तवाड़ च नीलम दी खदानें दी अगले ब'रे विज्ञानिक ढंगा कन्नै नीलामी करने लेई कम्म कीता जा करदा ऐ। उ'नें आखेआ जे एह्दे कन्नै मकामी अर्थव्यवस्था गी लाह् पुज्जग। उ'नें आखेआ जे एह्दे कन्नै जम्मू कश्मीर दी तरक्की च बी बाद्धा ते होर मता योगदान होई सकदा ऐ। उपराज्यपाल होरें इ'नें खदानें दा साइंसी ढंगा कन्नै सर्वे करने लेई जरूरी मदाद देने आस्तै प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदा आभार व्यक्त कीता। उपराज्यपाल होरें कल किश्तवाड़ दे दौरे दौरान एह् गल्ल आखी। एक बार हम लोगों ने अनुरोध किया और भारत सरकार ने उस पैसे को दिया और काम भी शुरू हो गया है। अब इस टोपोग्राफी को आप देख रहे हैं कि इस पर काम करना इतना आसान नहीं है, बावजूद इसके भारत सरकार के अधिकारी काम में लगे हैं। और जो मुझे सूचना उन लोगों ने दिया, भारत सरकार के जो सचिव हैं माइनिंग के, उन्होंने कहा कि साहब, एक साल में इस काम को हम लोग पूरा कर लेंगे और तब मैं समझता हूं कि यहां की इकोनॉमी भी बदलेगी, रोजगार के अवसर भी आएंगे। और फिर अगर मैं रहा तो आप लोगों के पास मांगने भी आऊंगा कि थोड़ा बगल के जिले के लिए भी कुछ इंतजाम करिए। इस गल्लै उप्पर जोर पांदे होई जे तकनीकी समर्थ उप्पर आधारित मनुक्खी कदरां भविक्ख च कारोबार च परिवर्तन आह्नङन, उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज आखेआ जे छड़ी टेक्नोलाजी गै तब्दीली नेईं आह्नोग, सगुआं आधुनिक टेक्नोलाजी नै मनुक्खी नेतृत्व, प्रगति ते तरक्की आस्तै सभनें शा शक्तिशाली उपकरण साबत होग। श्री माता वैष्णो देवी यूनिवर्सिटी दे 20वें स्थापना दिवस गी संबोधित करदे होई उपराज्यपाल होरें आखेआ जे भारत दुनिया दे नक्शे उप्पर इक नमीं ज्ञान अर्थव्यवस्था बनियै उब्भरा करदा ऐ, जेह्ड़ी बड़ी तेजिया कन्नै अग्गें बधा करदी ऐ। उ'नें आखेआ जे हर सैक्टर च परिवर्तन आह्ले कम्मै कन्नै राष्ट्र च बड़ी शक्ति बनने बक्खी अगड़े बधा करदा ऐ। श्री सिन्हा होरें आखेआ जे ग्रेजुएशन दी पढ़ाई पूरी करा करदे विद्यार्थी अपने जीवन दी उसलै शुरुआत करा करदे न, जिसलै मुल्खै दे विकास दा शानदार मरहले नै सभनें आस्तै नमें अवसर पैदा कीते न। एह्दे शा पैह्ले विद्यार्थियें आसेआ यूनिवर्सिटी दे मातृका सभागार च रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम पेश कीते गे। इस मौके उप्पर उपराज्यपाल होरें 70 करोड़ रपेऽ दी लागत आह्ले बुनियादी ढांचे आह्ले प्रोजेक्टें दा बी नींह पत्थर रक्खेआ। तभी जय माता दी कहना सार्थक होगा और माता का आशीर्वाद भी हमें तभी मिलेगा। उन्हें भी स्टूडेंट्स के साथ सीखना होगा खुद को कि किस तरह से टेक्नोलॉजी बदल रही है। अभी जो टेक्नोलॉजी रिलेवेंट है, कल वो रिलेवेंट रहेगी कि नहीं रहेगी। इक म्हत्तवपूर्ण गैंई तैह्त मुक्ख चुनां अधिकारी ने दफ्तर ने 1951 थमां जिसलै जम्मू कश्मीर च विधानसभा लेई चुनां करोआए गे हे, मतदाता सूचियें गी डिजिटलाइज करने दा फैसला लेआ ऐ। एह्दे लेई प्रक्रिया शुरू करी दित्ती गेदी ऐ ते कंपनियें दी सेवा हासल करने लेई निविदां जारी करी दित्तियां गेदियां न। इत्थै ध्यान देने आह्ली गल्ल एह् ऐ जे जम्मू कश्मीर च पैह्ली मतदाता सूचियां 1951 जारी कीतियां गेइयां हियां, जिसलै कि जम्मू कश्मीर लेई संविधान बनाने आस्तै चुनाऽ करोआए गे हे। उ'आं जम्मू कश्मीर च पैह्ले विधानसभा चुनाऽ ओह्दे अपने संविधान तैह्त 1957 च करोआए गे हे। आजादी दे मगरा पैह्ली बारी बिजली मैह्कमे ने राजदान टॉप तोड़ी 33 केवी लाइन स्थापत कीती ऐ। औने आह्ले समें च गुरेज गी बांडीपुरा ग्रिड स्टेशन कन्नै जोड़ी दित्ता जाग, जेह्दे मगरा गुरेज वैली गी निर्विघ्न बिजली आपूर्ति होई सकोग। खूबसूरत गुरेज वादी दे लोकें गी बिजली नेईं होने दे चलदे पेश औने आह्ली परेशानियें थमां हून मुक्ति हासल होई जाग। डीडी न्यूज कन्नै गल्ल करदे होई बांडीपुरा दे डिप्टी कमिशनर डाक्टर ओबेस अहमद होरें आखेआ जे कुल 66 किलोमीटर लम्मे हिस्से थमां पीर बाबा तोड़ी खंभे लाइयै 26 किलोमीटर हिस्से दा कम्म पूरा करी लैता गेदा ऐ। कि ये ग्रिड से कनेक्ट होगा और इसमें परमानेंट पावर सप्लाई रहेगी। उसी के साथ साथ वहाँ पे जो बन रहा एनएचपीसी का जो एक मिनी पावर प्लांट है, 2.5 मेगावाट के अराउंड का है, वो भी बनाया जा रहा है, जिससे जो लोकल the power है और उसके आसपास के इलाके हैं, जो गांव हैं, बख्तौर है, कंजलवन है, वहाँ पे भी पावर सप्लाई जो है वो उनको प्रॉपरली मिल पाएगी। कश्मीर वादी च सुरक्षा बलें आतंकवादियें दे दो गिरोहें दा पर्दाफाश करियै लश्कर तोयबा आतंकवादी संगठन कन्नै जुड़े दे अट्ठ आतंकवादियें गी हिरासता च लैता ऐ। बारामूला जिले च कीती गेदी इस कार्रवाई च हथेयार ते असला बी बरामद कीता गेआ ऐ। पत्रकारें कन्नै गल्लकत्थ करदे होई एसएसपी बारामूला अमोद होरें जानकारी दित्ती। कार्रवाई जो है वो 8 अगस्त को हुई है और अभी तक जो इन्वेस्टिगेशन हुई है उससे ये जानकारी हासिल हुई है कि ये दोनों मॉड्यूल्स जो है ये पाकिस्तान बेस्ड टेरर हैंडलर्स के डायरेक्शंस के मुताबिक आर्म्स की स्मगलिंग में मुलव्वस थे और इनका मकसद ये था कि आर्म्स और अम्यूनिशन जो है ये कश्मीर में जो एक्टिव टेररिस्ट्स है उन तक पहुंचाई जाए और किसी ना किसी तरीके से targeted killings, terror initiated incidents को जो है अंजाम दिया जाए। तोआईं कुपवाड़ा जिले च चलाए गेदे इक होर आपरेशन दौरान भारी मात्रा च हथेआर ते असला बरामद कीता गेआ ऐ। इक पक्की सूह थ्होने उप्पर सुरक्षा बलें ते फौज दी इक सांझी टीम ने कुपवाड़ा जिले दे मचेल सैक्टर च कब्जा रेखा कन्नै लगदे इलाके च अभियान चलाया। इस दौरान बरामद कीते गेदे समेआन च पंज AK रफलां, अट्ठ AK magazine, चार हत्थगोले, 9 MM दियां सत्त पिस्तौलां, 15 मैगजीनां शामिल हियां। श्री बुड्ढा अमरनाथ जी दी यात्रा दा पैह्ला जत्था अज्ज बडलै सख्त सुरक्षा इंतजामें हेठ पुंछ थमां मंडी लेई रवाना होआ। बम बम बोले ते जय बाबा चटानी दा जयघोष करदे होई 1500 शा मते श्रद्धालु इस जत्थे च शामिल होए, जेह्ड़े 40 गड्डियें च सवार होइयै मंडी पुज्जे। एह् यात्रा कल जम्मू थमां निकली ही ते कल रातीं पुंछ च रुकने मगरा अज्ज बडलै मंडी लेई रवाना होई। दरबार च पुज्जने उप्पर श्रद्धालुएं बड़े उत्साह कन्नै बाबा बुड्ढा अमरनाथ जी दे दर्शन कीते। बाबा बुड्ढा अमरनाथ इक म्हत्तवपूर्ण देवस्थल ऐ। वेदें च मन्नेआ गेदा ऐ जे भगवान शिवे ने इत्थें इक बजुर्ग दे तौरा पर दर्शन दित्ते हे ते अदूं दा गै एह् थाह्र बाबा बुड्ढा अमरनाथ जी दे नांऽ कन्नै प्रसिद्ध ऐ ते इसी लोक चट्टानी बाबा दे नांऽ कन्नै बी बुलांदे न। उसका पहला जत्था यहाँ पे दर्शन कर रहा है और आप देख रहे हो कि ये कल गुजरात और मध्य भारत से लोग आए थे, जिसमें असम के लोग भी थे, तमिलनाडु के लोग भी थे। आज देख रहे हो कितनी बड़ी संख्या में यहाँ पे ये श्रद्धालु आए हुए हैं और भोले बाबा का आशीर्वाद प्राप्त कर रहे हैं। मचेल यात्रा 2023 ताईं श्री चंडी मां दी पवित्र छड़ी कल संझां किश्तवाड़ पुज्जी। अज्ज बडलै सवेला छड़ी यात्रा गी किश्तवाड़ थमां अगले सफर आस्तै विदेआ कीता गेआ। अथोली, मस्सू ते चसोती थमां होंदी होई पवित्र छड़ी 22 अगस्त गी मचेल पुज्जग। 23 अगस्त गी चंडी माता दे मंदिरै च हवन ते जगराते दा सरिस्ता कीता जाग ते 24 अगस्त गी पवित्र छड़ी वापसी दा सफर आरंभ करग ते श्रद्धालु छड़ी यात्रा गी विदा करियै चंडी माता दा आशीर्वाद हासिल करङन। पंडित प्रेमनाथ डोगरा गवर्नमेंट डिग्री कालेज सांबा दे इको क्लब ने मेरी माटी मेरा देश अभियान तैह्त वीरों की वाटिका समर्पित करने लेई सांबा तसील थमां युद्ध दे शहीदें दे 18 परिवारें गी सम्मानित कीता। एह्दा मकसद मातृभूमि दी रक्षा करदे होई ते आतंकवाद कन्नै लड़दे होई अपनी जिंदू दा बलिदान देने आह्ले शूरवीरें गी श्रद्धांजलि देना हा। 18 शहीदें दे परिवारें ते वीरें गी वाटिका च बुलाया गेआ ते उ'नेंगी स्मृति चिन्ह ते प्रशस्ति पत्र भेंट कीते गे। इस मौके शहीदें दे परिवारें पासेआ शहीदें दे नांऽ उप्पर गुलमोहर सने बक्ख-बक्ख बनगियें दे 18 बूह्टे लाए गे। इ'नें बूह्टें गी शहीद सैनिकें दा नांऽ देने दा मकसद सांबा तसील दे शहीदें आस्तै इक जीवंत स्मृति स्थापत करना ऐ। वंदे मातरम। सांबा कॉलेज की छोटी सी एफर्ट है, जहां बच्चों को ये एहसास कराया जाए कि कौन से वीर थे जिन्होंने अपनी आहुति देके, प्राणों की आहुति देके देश का नाम रोशन। आजादी का अमृत महोत्सव ते एक भारत श्रेष्ठ भारत तैह्त नमीं दिल्ली च जम्मू कश्मीर रेजिडेंट कमिशनर आसेआ सैलसफा दे केंद्री मंत्रालय ते जम्मू कश्मीर दे सैलसफा मैह्कमे कन्नै रलियै नमीं दिल्ली दे चाणक्यपुरी गेस्ट हाउस च फूड फेस्टिवल दा सरिस्ता कीता गेआ। त्र'ऊं दिनें दा एह् उत्सव कल शुरू होआ ते औने आह्ले कल मुक्की जाग। इस दौरान जम्मू कश्मीर गी एह् मौका थ्होआ ऐ जे ओह् ना छड़ा अपनी सैलसफा आह्लियें थाह्रें सगुआं अपने पकवानें दा सोआद बी सारें सामनै पेश करी सकै। देखो अपना देश पैह्लकदमी तैह्त केंद्री सैलसफा मंत्रालय आसेआ इक उत्सव गी बढ़ावा दित्ता जा करदा ऐ। इस मौके उप्पर जम्मू कश्मीर दे पकवानें दे कन्नो-कन्नी बागवानी मैह्कमे दे उत्पादें दी नमैश ते बिक्री आस्तै पंडाल बी लाए गेदे हे। अमरीका दे सेह्त ते मनुक्खी सेवाएं सरबंधी मैह्कमे दे मंत्री जेवियर बेकेरा होरें आखेआ ऐ जे एह् समां आपूं च रलियै कम्म करने दा ऐ, कीजे दुनिया हून इक होर महामारी गी मार नेईं झल्ली सकदी। गांधीनगर च G20 सेह्त मंत्रियें दी बैठका दे बाह्‌रे पत्रकारें कन्नै गल्लकत्थ करदे होई श्री जेवियर बेकेरा होरें आखेआ जे हर इक मुल्क गी चाहिदा ऐ जे ओह् भविक्ख दी सेह्त सरबंधी आपात परिस्थितियें कन्नै निब्बड़ने लेई अपनी-अपनी भूमिका ते योगदान दी पंछान करी लैन। उ'नें आखेआ जे भारत लेई एह् मौका ऐ जे ओह् सेह्त क्षेत्र च अपने आप गी दुनिया दा अगुआ साबत करै। उ'नें आखेआ जे भारत ते अमरीका रलियै दुनिया गी दोआइयें दी आपूर्ति यकीनी बना करदा ऐ। डोडा जिले थमां मोहम्मद इकबाल जरगर, जेह्ड़े इक मजदूर न, ओह्दी धी अफरोजा बानो ने नीट दे इम्तिहान पास करियै इक बड़ी कामयाबी हासल कीती ऐ। अफरोजा बानो डोडा जिले दे दूर दरेडे गांऽ कश्तीगढ़ दी रौह्ने आह्ली ऐ। ओह्दी शुरुआती पढ़ाई डोडा दे बक्ख-बक्ख स्कूलें च होई, जेह्दे मगरा उ'नें जम्मू च कोचिंग लेइयै इम्तिहान पास कीता। डीडी न्यूज कन्नै गल्ल करदे होई अफरोजा ने आखेआ जे कोचिंग हर कुसै लेई जरूरी नेईं, पर उचित मार्गदर्शन होना लाजमी ऐ। उ'नें आखेआ जे कामयाबी लेई पूरी चाल्ली समर्पण ते सख्त मेहनत इतनी बड़ी कामयाबी से नवाजा। उसके बाद अपने टीचर्स का और पेरेंट्स का, जिनका बहुत ज़्यादा सपोर्ट रहा इस जर्नी के दौरान। नीट का मैंने तो 12th के बाद ही सोचा था। कोचिंग का तो अहम रोल नहीं होता है, लेकिन ये ना प्रॉपर गाइडेंस प्रोवाइड करती है, जिसकी मुझे बहुत ज़्यादा ज़रूरत थी। तो अल्हम्दुलिल्लाह आज मैं इस विश्व एथलेटिक चैंपियनशिप अज्ज थमां बुदापेस्ट, हंगरी च रम्भ होआ करदी ऐ। प्रतियोगिता दे अज्ज पैह्ले रोज भारत दे नौ खिडारी बक्ख-बक्ख मुकाबलें च हिस्सा लै करदे न। भारती दल दी अगुवाई ओलंपिक खेड्डें दे स्वर्ण पदक विजेता नीरज चोपड़ा होर करा करदे न। इस विश्व प्रतियोगिता च भारती एथलीट 15 स्पर्धाएं च हिस्सा लैङन। इंदे च 11 स्पर्धां मर्दें दे वर्ग च ते चार महिलाएं दे वर्ग च होङन। चैंपियनशिप दे पैह्ले रोज भारत दे आकाशदीप सिंह, विकास सिंह ते परमजीत सिंह होर 20 किलोमीटर द्रौड़ च हिस्सा लैङन। प्रतियोगिता च 200 खिडारी हिस्सा लै करदे न ते एह् चैंपियनशिप इस म्हीने दी 27 तरीक गी संपन्न होग। ग्रामीण युवाएं दी ऊर्जा गी सकारात्मक रस्ते बक्खी मोड़ने ते सदियें पुराने सांप्रदायिक भाईचारे दे बढ़ावे आस्तै भारती सेना ते डोडा पुलिस दे यूथ एक्शन कमेटी नांऽ दी गैर सरकारी संस्था दे सैह्योग कन्नै भद्रवाह च अज्जै थमां द'ऊं रोज़ा कुश्ती प्रतियोगिता दा आयोजन कीता। एह्दा उद्घाटन 4RR दे कमांडिंग अफसर कर्नल योगेश चौहान, डीएफओ भद्रवाह चंद्रशेखर ते वरिष्ठ सामाजिक कार्यकर्ता अब्दुल गफार बागवान होरें कीता। प्रतियोगिता च नेपाल सने मुल्ख भरै थमां बड़े पहलवान हिस्सा लै करदे न। एह्दे कन्नै गै डोगरी खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। देओ इजाजत, नमस्कार।